देख हो लड़की ही अबू तो तनी निक जबुन मिलेला खाए के ही जाए का जेबू घरे दुआरे बेटा बाटल बा बेटी बाटल बिया आई एजा रहला पर निक जबुन अपन खात रहबू करत रहबू में का दूर आई बाटे निकहन के सब्जी ले ले तनी आ खात रह के का से डर लाजबा तिलक देले बन त लड़की के बिहल बन त आइल बनी लड़का ही रह बेटा ही चाहे बेटी ही रह का नहीं में खर पता कने का बनैले बैसन खैले में नु हो पुत भतार पेट में नु बा का करबू ना खेबू त के पूछी अतना तेल सैगो डाल डाल बनौले बिया जीरा मरीच मसाला सब हरे मरचा के फोरन डाल कितना निक लगता कहीं ना एकरा के देख हम ओजा रहब त बीमार पड़ जाए एजा रहब त निक जब मिली त खात पियत रह हम अपन पर रहब का करे के बा हमरा अरे माई माई अरे का गे तोरा तनियो सी गोतरी में लाज बारे तोरा चुपचाप घरवा में ना बैठल जात रहे तोरा के खाए ना देती रे आए रे ई का करत ऐसे रे त खइलो खातिर पदर कलर त छणी तोर लाज ना लागेला रे आ तोर माइन हनी रे हम अरे बुढ़िया त तोरा के खाए खातिर पदर कइले बई रे ई बात तू हमरा घरवा में इज्जत लेबी अभी घर में हमर सास बड़ी रे अभी हमर घर में बड़ बड़ गोतनी बड़ी सर रे तू ए जगह उठू करके अपन मने काट के चुली भी खा तड़ी रे देख पुष्पी हमर इज्जत न ले जन ले हतनी खइला खातिर हमर इज्जत उतारत रे इते निक ना खिस करत कुछ कहते का करबी ये सब कहेल बड़ी हमरा के जगह बा लुलु कुकु करबी लुलु कुकु करे अरे तू महतारी ना हड़ी रे हिया अपन मने काट के हिया अपन मने है सब खा के आ हइसे ही ध देले बड़ी तदमी का खइहन रे हां तन देगो प्याज त आ हरे मरच देता कुछ नहीं है जवन बा पढ़ले बड़ी उहे महतारी का खा के आ जल्दी घर में जो ठीक ना मत ढेर न किस बोला का बोलत नहीं रे का बोलत ढेर न किस बोला त बड़ी न रे हमरा तो ससुराल में ते अंगुरी त खबरे हतनी भात खाते ते अंगुरी देखा देखा हमरा के इज्जत उतारते से हम ना जानत रही कि तू हमर महतारी बाड़ू हमरा के इज्जत लेबे आइल बाड़ू ए जगह बा आज से हम जान गनी कि हमर महतारी नहीं खू हां हाय रानी का तना चढ़ल बिया रे आई जतना कहीं खात नहीं खोतना का हमरा के मार है उखुटा पुरान कइले बिया कतना माई गाड़ी दे तड़ी रे गाड़ी ना दिरे देखू अभी नहीं किस बोला तो तोर पोलवा खोल दे बेजूंगी अभी जानत नहीं किस मैं पोलवा खोल देही जन ले भुला गोले का अपन बतिया का कइले बनी बोल हम का कइले बनी तू बोल हम का कइले बनी बोल इनु कहबी कि रखले रहे हां रंजीता का रखले रहे आ राहुला के रखले रहे रंजनवा के रखले रहे इनु कहबी अल्लाह रहवा के ना रखल से राड़ी तू रखले रही माता रे बेटे ते कुछ करबे ला रहवा के नैहरा में ना रखल रहिस रे आई अभी कहां पहुना सन से पहुना तरह के तलाक दे दी तलाक दिवा दे अभी जान जी एमे दूर आई नहीं खे ते बड़ा चढ़ बढ़ के घरे हमरा के बोलत रहते चुप चुप बानी ओतने में मत समझ बेटी के घरे आइल बड़ी कैसे रह जाला तू तो चाचा के रखला ही ना रही हैं अरे रानी ये बुझाता कि कहां पोल खोलता चाचा के रखले रही त आई तो ससुराल नहीं बेटे चाचा के रखे केहू के रखी माने रखे खातिर केतना चाची संगे झगड़ा करत रहले हम नहीं जानत रे हमरा के भेज देत रही जो बुचिया बा सवारी तर हां चाचा लावत और करिया चिमकी में कहिए कि किन के लावत नहीं हम कोई देखी त अरे ह त इहे खेलवाड़ी तू इहे सिखबू आ ये जो हमारी इज्जत लेबू तनी जौन संधिया से बनत नु हमार तनु तू हमरा के छोड़वाइबू हम जानत तनी तू त लागल बाड़ू ह तनी भात का खातनी एक मुट्ठी भात का खातनी हमर खइला के खइला दुलम कले बाड़ू तू जानलू बनी रे घरवा करती त शोभा ती थे जी हमर ससुरवा के अभी हमर जाठ लखा नटंकी करतनी आई ह तनी खइला खातिर बोला तरू अभी हमर दामाद बाटे के जाठ लखा के कमा के हमरा कभी जीवन भर चाहिए त खियाई आई आ तू बेटी हड़ू हो महतारी की तो तरू देख माई तोरा के हम बोलत नहीं की कुछ सोच के जानली अभी जवन कह गेली बात कि नैहर के तोर पोलवा खोली अब की तोर मुंह से निकल जे त तू हमरा बारे में जनी है कि पूछ करी हां तारी हई तू सब घाट देली अरे रंजनवा के तो तू रखवैले रही हमरा के कि रखे तो रखले रहे न अरे रानी तोरा के चुप चुप दुगो चढ़ी लिया के देले रह कि ना आई चढ़ी लिया के चुप चुप देले कि ना चाचा नु रे उ तो घर में के बात रहल ह घर में सीढ़ी का तरह लगावत रही त देखनी त हाला कोई नहीं त तू हमरा के मारे लगली हैं
पापा के तू केतना सताई ना त मुहा बंद करबे अभी से रे केतना सताइले भाई मैं हम जानतानी जानली हां देखो ओइ त टटरात रहू अभी जाइबे बिना अभी 10 दिन रहबे जुगे तू जो अभी हम भैया भी फोन करतनी तू जो देख कर कहतनी कि आइल बिया हमर मरद के रखतिया हमर ससुर के रखतिया सुन ना देख तोर गोतिनिया का बनल बे तनी अरे इधर तू सुन करौली का चाट डल बे तनी मांग के ले त दुगो ना हम ना जाई रानी कैसे बोला कि रे अरे आदमी कहला कि माई छिनरपन करेली त बेटी के बढ़िया बुद्धि सिखावली तू जितना कह देले बाड़ी नु उतना हमरा के करवाइली ए कनिया हटे का बोले मंगना चल ए कनिया देख पुष्पी ढेर हाथ छोड़े लगले अब अंगुली से का गाटा से का हाथ गाटा हमर धरे लगले जन ले हम ना जानते को सब माने उना लड़की हिया रे तई लड़की है से गो लिया रे बुचिया एगो करैलिया का चारावा कहो खाना खिया तड़का पाहुन हाँ अरे का करम खातन तो बुचिया अपना हाथे से बैठ के खियावे ले भर पेट तो महतारी है त ना खियाई कहनियो न पाहुन हां कि सांझी खाना होई त हौ माई के चुस्ता ले दे आ खसी के गोड़ी ले दे मुड़ा वाले दे हां देख सही बात है बुचिया हम मुहा के बतिया छीन लेलसी हम ना लिया दे हां रोज रोज आवे के बउए कबो कर रहुआ आई ना ऐसे काहे बतिया बतानी जी हमर महतारी है हमरा के जन्म कर में इहे देले बिया आ रोज रोज आई त का हो जाई ये बताई अरे तो मन तो हम तो तोहरे वाला बतिया कहते रोज रोज तब का हां त सौभाग्य के बात बाकी केहू के माई आवेली न ससुरा में तब इहो तो सौभाग्य के बात बाकी कोई के सास बार-बार ना आवेली या एके बार आवेली अभी हम रही अभी 2 महीना रहम हां तो रही अब शाम के रहुआ के खियावत खसी देखिए पाहुने के चलते ना जाई ना के जन्नी के जब उन मिलेला त हमर देहियो तनी रंगा गइल जन्नी ना रौ जब मन इच्छा करे दिल करे जब ये जिगा जाई रौरे ना घर बार रौरे ना हमू लइका बानी हां ए पाहुने एही से ल जाई ना डराई ना मांग के हम गांव भर ले जा खाली ना ठीक बा खाई रहुआ ना शाम के रहुआ के खसी के मीट उट लियावत खाते 2-4 दिन हां तो तब का दे बुझे दे जीव हो जी तब अपन ए बुझे 100 रुपया के पियाज ले रहिस रे खिए जा बढ़िया से जाते हम ए पान सुनी ना हाँ, बोली। कहनी है ना कि तनी से वो लाला का से वो ना कश्मीरिया बेचाला हाँ। उहे तनी आधा किलो हमके ले ले हम रतिया के खा के अच्छा सुते ठीक बा हम ले ले फोन कर दियो अरे हाँ। फोन करम हमनु कि अपने माने बहस कर करे बुढ़िया हय का ठतिया रे एकरो ठे के त दतिया रे कैसे दमाद से बतिया जाला तोरा तनी से बुद्धि बारे का रे त मन धंधा का से ले ले संतरा बुझा त कब तो ढीढ़े नहीं के भरल आइल भैया जी को हाय देखा हो लोगे कैसे बतिया माने दामाद बेटा दुगो हल सरे आइ ते हसे मुंह आइ तुर बोलत है सब शंकरना में कइले बाड़ी नु त हमरा डर लगता हम अपन को संगे दमदो के रख ली दामाद आय हो राम देख पुष्पी कहतनी कबो से सुधार ज्यादा जी हम अगर पहुना से तोर पोला खोल दिहनी त सोचे के तोर कौन गति होई खोल के अब ओकरा से टिका गइल बा उहे रखी ना रखी तोरा पर हमरा विश्वास ना होला जब हमार तू जगह के ससुर में पोल खोल सकत ना हम तोर के रख सकत तोर भाता हम रखत ना रे अभी फोन करत नहीं तू चोई जी के पास ठीक नु अभी चुप रहो से बोल देली त तू जनी ही अभी 1 महीना रहब तोर दांत पिसला से जाई भी नहीं जा तोरा के कैसे चाचा छोड़ देलन हम ई सोचत खेलावाड़ी कहीं के जा कर लो तर काला से जाइब ना दांत पिसा चाहे गोड़ हाथ पटक अभी 1 महीना रहब आ रगड़ के खाइब तबे जले जाइब घरवा ना लौकी ना तो लागेला कि हमरा कुछ भुलाइल बाटे लेकिन ये मरद को 1 मिनट घरे रहे के मन ना करेला घरे रहब तो कब के हां एबे गांव टोला कहे लगिया सा हो मेहर मौक भइल बड़ा घर में घुसल बड़ा अरे ते अपना मेहरारू भीरी रहतनी कौन कहीं कि दूसरा की मेहरारू भीरी रहतनी कि कोई कुछ कह दी तो वाला जा जाई हमार शौखे पूरा ना भइल कहीं ना कि तनी 2-4 दिन छुट्टी लेके हमरा भी बैठ के बतियो 3 दिन के बाद लेकिन ये मरद के शौक ना है कि मेहरारू भी कुछ बतियाई दिमाग खराब हो जाला का जानी कहाँ चल गइल है बबुआ कहला सब पूरी या खीर बना दे मम्मी बना दी हनी आ नाती का बेटा चल आ गइल का जी का हो कहाँ गइल रही बबुआ के देखनी गइल ल बहरिया देखल तो हई होनिया दौड़त रहे अरे परेशान करके रख दिले बा रउआ कहाँ गइल रही हमारे पसनिया आइल बानी जी अरे गोई रह जा होने एक जन तड़ू की खांसी के बात कइल रह जा ओकरा के मारत ओसन गवाही में तो कहला ओसन की लेब हम कहली कि रुक जा जाते पूछ के आवत घरवा तब ना तो कहले कि लिया दे तनी खांसी के चूसता के काटता जी हां के काटता अरे बासन धाना और काटत ओसन
हाँ तो लिया दे आइल बड़ी मजली का माई अरे ओकर माई हो से हमार माई बाटल थोड़ी बड़ी आइल बड़ी अब कोला कि लियावत नहीं चूसता खसी के मीट और ले लेम ना। हाँ आ तनी बढ़िया से अपना हाथे बना के हमारा सास के खिया दिह। आ काहे ना बनाई जी रहो ऐसन बात करी ना न लागेला कि हम कुछ करबे ना करी ना तू तनी बनाइब ले जाके माई के खियाइब आ कहब कि अभी 10-15 दिन रहू। हां त ई कौन बात हमार महतारी तो अइबे ना करेले काहे कि अभी भौजाई हमार उतरल ही नहीं खिस अब घर का एक सरुए बिया घरे धरे के कैसे छोड़ के हम दूगो माल मौसा बैसन हो सानी भूसा करही के बउए तो कैसे छोड़ तो इहो तार माइए ना हई क्या करे के बा जो दिन बाड़ी तो दिन निमन बाउर लिया के बनाई जा खियाई जा। हां देखिए तीता होता मत बनहिया ज्यादा ना तो जान तड़ू की क्वेश्चन की देखो हमरा खियावे के डरे तीता बना दे ना जी हम बढ़िया से बना देब लेकिन अता ना मझली का माई व्यवहारिक बाड़ी अता ना हंसी मजाक करतड़ी कन्या के अरे माई हम बेटी ना लागब रे हइसे हइसे हंसी मजाक करिल जाला त कहते सब लगी काकी त के करी और ताकी। हां त का करे के बउए लड़की से मजाक करे जाई मुहा के केकरा से कहे जाई हम दुख सुख तोहने जानी से न कही ह ना और ना तका तना ना समझावत रहे ए बुचिया मिल मिला के रही लोग कबो लड़ाई झगड़ा मत करी लोग और कुछ ना कहत रही वहां के ना उहे हमारे एगो बेटी ना तू हूँ हमर बेटीए हऊ छोटकी हमर बेटी करे अतना ना हमरा कहलहु कि सब बन जा तो लड़कीए न तोर लागन जा आ लड़कीए लेखा न बन जा तब हमार ओली बिया तैसे तू हने जान न बउजा बाटल बउजा का घर में कन्या के जाई तेल खत्म हो गइल बा एगो तेल ले ले बतन प्याज ले ले आधा किलो मिर्चाई ले ले ठीक बा आ मसाला बा न भौजी कि उहो ले आवे के पड़ी मसाला बाटे तनी खड़ा उड़ा ले ले हां ले ले मीट मसाला बा गरम मसाला बा ना ठीक बा भौजी देखो जाते ले आवे तो जन खाना वाना बना दिया जा चावल रोटी बना देता नहीं हां मसाला वसाला तो पिसिया जा हमने से लेके मसाला लेके आई ना ठीक बा जातई आ बबुआ के भेजब ठीक बा विदा करतई चली हो तनी झाड़ माज दे तन में उठंगनी वो दिन भर कितना काम धाम करे मजली दिन रात काम करत करत सिहरा जतिया अकेले वो करे पर छोड़ देतनी हम। अरे बाप रे बाप कितना गर्मी लगाता एक ठो भगवान छिड़क देवता ना वही जगह से आ ऊ गर्मी लगाता कि का बतलावेला एकदम आदमी मियाँ थक जाता ये दादा। आ देखा नतिया के बेटा कहाँ गोइल बटुए यही पर मारम तो बुढ़िया कही ना कि देखा नतिया के मारत रहतिया हमारे ऐसे ही चिल्लात रहेली कि लखन के मार मार के इन्हीं के हेथी को डरवैले धम कैले रहेले एकदम में। अरे बुचिया का करत रही ओए ताई के है ये दादा बड़ा निक लागेला कुछ कहे जब इजरा हाला पनु बड़ा निक लागे सुने हेरा लेखा एकदम हरे हरे देखे के मिलेला। कहाँ घर पड़े बुचिया कहाँ घर पड़े ये चिन्ह तो ना खिसका रे ना हम नहीं खींची पहली बार देखत नहीं रौरा के हम पुष्पी के माई न हई कौन पुष्पी हाँ भुलेटन के मौगी के तो उन्हें कहा भुलेटन ना हुआ अच्छा अब चिन्ह गईनी गोड़ लागता नहीं खुश रह तू भी पते लगन चिन्ह तो नहीं तू कतना दिन से जे रहत नहीं 1.5 महीना हो गइल हमरा। हां ये दादा तो ये नहीं ना आवत रही रउआ जी एक मुट्ठी खाए के बा पर रहे के बाट ओई तरी खाई ना पर रहे जनिन कनियावा बुचिया का रे उमा तिलवा हटे ढीला ना ना ढील नहीं खिसन तरे ना बुचिया का कहि ओकर पार्टी हम पाड़ा देख के चरे ले जा रही ना तो अरे बुचिया बताओ हम काहे में हमारा खूबी बारे बताओ कि मन ओ जा रही चाहे जे बेटा बेटी दूगो कहला बुचिया आय बेटा ना खस करते घरी के जमाना में बेटी करत ऐसन अभी कहाँ 1.5 महीना होता आइला तो कहनी के जगह हम रहत नहीं खातन तो मार रानी मंगधवनी कर देते बुचिया खाइल होत नहीं मत पैसा दे पैसा भात ना नती ना तो पैसा तो अनते जब के ना जो मांगे पापा अपन मांगे जो काहे के नानी मांगते बीड़ी पिया के 2 रुपया जा ना ये दादा ये माई दामाद ले मंगबू बीड़ी पिए खातिर मांगिला हम पाहुन से मांगी ना पैसा कुछ खाऊं के मन करल त मांगली ना पहुना वाला लाज को बेटा दामाद को 2 होला सन ना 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 जान जनु हतन भात का खैनी ह छिपले मांगे तो डर दे मारते लहिया
जान आई दादा बेटिया बेटिया हमार पानी के ज्यादा 2 महीना रहे दे अभी 2 महीना के बाद तो कथी के नहीं जैसे जल्दी निकल जी जैसे जल्दी चल दे हमें बड़ा दुख होता है बता बुझे हम कोई के कुछ बिगाड़त नहीं है जा ना जी काहे खातिर आदमी 2 रोटी खाए के बाटे मान ल जब ऐसे ही तारा कोई बेइज्जत करही के बाटे त काहे बोलैले बाड़ू ना बोले के चाही ना बोलावेले जाने पूछे खमाई ना बोलावेले जब बोलाइलू तो 2 महीना राख खियावा पियावा निक जब पुन रख कनिया के ए पूछिया का बनैले बाड़ू हां बनौले बानी टमाटर के चटनी और भात ये हम तो फेवरेट बनैले बाड़ू कनिया ना तन टमाटर के चटनी लिए तो तनी रोटी संग खा लेते रोटी बनैले छुछे बनैले कहते के तरकारी नहीं ठीक है बाटे आजी तोरा और बेटी हनी त तबो रह साथे ऐसे करतनी हां मार झगड़ा करती का करबू हमर तो बुझेला कि जीवे कुंकत रहेला तब एकर के मारेला कतनो बाकी छोड़ के जाए के मन ना करेला जनी हम का करबू ए हमरनिया बेटी समझन कोख से जन्म देले बन तो हम ही सब कहीं ना के जा दे मार ले चाहे गरिया ले अब कहाँ जाए के बा हो बेटो हुए करे बेटियो हुए करे ए कनिया ए बुचिया जानता री का करी ए बुचिया हमर लड़की है त का हम ओकर शिकायत ना करी ना चलू कि का कहबे ना घरे में 2 गो के रखले रहली हिया जान चाहिए लड़किया ओही दादा ना करी ना कोई जाय जन ना अपने शिकायत करला 2 गो के रखले नतिया नु पिछुती से छत मुहे नु छते पर बिस्कुट त दलमोट ते कर का मत का पड़ा लिया के रंग बिरंग कलर के मत बिगत रहसन हमरा से छिपल बा हमरा आगवा बोली ओही दादा हाँ ऐसा कुछ बात बटुए और कुछ बात बा बात नहीं के जाना तरू पकाई लुकाई रही भूसा वाला घर में करे पिपते लगन हम तो पकड़ ली हरने रहनी हम पकावे के थले रही ओही में चल गनी भूसा वाला घर में पकड़ा दे तोप लगले बनी उहे से मातारी है तो कोखिया में जहे जन्मले बनी न बचिया त मैं पिता घोट के बानी न त के आजकल के डेट में सहता ई बताव हमई न सहत ने तब ए बचिया हमरा के तनी जे रहन मुश्किल कइले बिया ए बुचिया देखू हम शिकायत का करे के बारे जोन हकीकत बात बा जोन छिपेला कभी ना ए माई जी ना हम उहे बतिया कहता नहीं जान जी न कि चुपे 12 बजे 1 बजे राती के हमरा नींद के दवाई खिया दी आ खिया के कोनी के राती के लेके भाग जाई जान जी वो तो भोर रे बचिया 3 बजे आई के आ सुत जाई घर में ओही दादा हम शिकायत ये तो ना खेलो कर रहा बेटी ना खेला कर हिया जब दादा के कहबू कहीं भागलो रही देखो हम शिकायत नहीं की कर चलू भागल तो रहली 1.5 महीना रहबो कर रहली ओकरा लइको साथे हां रे महीना रहली खुद हमर आंखी के देख गांव टोला वाला में सब कुछ जानेला ए जे छिपा के रखले बानी पेटा में लगा के तब न हो हां तब ससुरार न हटे का कहबू अपने बेटिया के मंगिया उजड़बू ना कहि ना हम देखा बच्चे हम बेटी पतो के शिकायत ना करने जानलू एक हाथी कुछ कह जानता चटनिया ले आव तनी खा ले ठीक बटे हम पहुंचा दे बाबू तनी एनी हम घुमत ना दर दुहरिया पे अपन कुछ बने तनी के अपन तनी से दे दी ठीक बा जाई हां पहुंचा दे लइका रोटी बना ले बिया छूछे चलो जरूरत रहेले देख के पहुना ले कहनी के पाहुने बड़ा खसी के शिकार लिए लेके आइन कलन के चुसुता लेके आई चूसे वाला ठीक है जाई जा तनी तनी आई ठीक ना लेके चटनी तन से ले आया एतिया के मारावा के ले लिया तन से ठीक बा अरे बाप रे बाप होई बतावा हो है कतना ई मतारी हिया हो मतारी अपना बेटी कैसे कही जा तनी घूमते आ देखत नहीं का हाल बाटे हम लोग के घरे हाँ तो तना न चटकारे बनैले रहनी हमहू बखारा आ कि का बताई माई खोला से तो कहते कि ए बुचिया तोरी हाथ का तो खा दनी ना तब जही के मन नहीं खे करत अरे तो रहू के तोरा के कहता कि तू जो हम तो कहत रहनी हाँ कि रहू अभी 2-4 महीना आ 2-4 महीना का पतो ही आइए गइल बाड़ी सब करे धरे वाला घरे होइए गइल बा आदमी त का भइल बेटी के है रह चाहे पतोहिन के है रह कोनो दिक्कत परेशानी बाटे एबरा मन आवे त दु कैसन भइल बा अच्छे नहीं खे लागत जी कने बनी जी दीदी के हा हो अरे हम ही बनी जी आहो कनिया कैसे हो अरे बाप ना आवत रही जिस समय ना मिलत रहे त ये चलते सब पर के रवा घरे आइनी है ये दीदी हम देखा गइल त ठीके कइलो कहीं कैसन त मनवे भइल रहल अकेले अच्छा ना लागत रहल हो कहां गई छोटा की के माई
कहीं गइल होई घूमे फिरे चाहे सुतल होई ना देखनी हम। हाँ हाँ खेला कर रहल है ना लड़का के साथे पकड़ाई रहे 1.5 महीना गई रहल है वो लड़का के साथे घरवा में रह के हो कनिया ई का कहतड़ू ये दीदी और गोतीनी है अब रवा कतना छिपाएम जी भोल मेहरारू बाड़ू हो तू न जननी न बुझनी कोई के बारे में झूठा इल्जाम लगा देबू तू। हमारा गोतिनी लिखा कोई के गोतिनी होई जितना मिल मिला के हमनी कर रही न जाए कनिया गांव टोला कहेला कि हां तो एक पीस होइए होई स वैसे सागा बहिन भी ना रही अपन। यह जान ली यही जीवा हाँ तो भगनी परवनी मिल के रहबे करेली स ए जबान सुधार ल अपन अब एकर मतलब ई ना सुधार ली जी हम का जानत रही कि केकरा साथे गांव में 2 गो लड़का साथे बतियावत रहलिया भूसा के घर में पकड़ाई रहली कौन कहल सिया रानी मंगधौनी हो ओकर छोटा कबार ले हम तो ओकरे त माई रानी कहलसिया ओकरे रानी मैया कहत रहली हमरा भी हाथ ना शिकायत गइलसिया रहरी में पकड़त रहले उखी में पकड़त रहले एक खाली त पुआरा के गले पर सुतले ही पकड़त रहले कनेवा के माई तोहरा से वो बैठा रही तो ये कहे लगल ये कन्या ना ये बचिया हम शिकायत नहीं की अपना बेटी के करत लेकिन हई बात रहुए मैं बात कहले बाड़ी आहो कनिया कहबो त हमारा से कहल ही नहीं खे कनी है कि कपवा कहाँ रखले बनी आए हो 1.5 महीना लगे से तेरा तो का कइले रहू ई का कहतनी जी कल तोहरे माई प्रचार क के आइल बाड़ी दादा आजी हमर माई रोबा से हाँ बाक हमर माई गिर गई रहे छत पे सन त कभी उटू पुटू बोलतिया उहे दवाई चलवावे खातिर ओकरा का बोलैले बानी ओमे छड़े घोपा गई रहे तब बांदर के एजी गतनी सुठू लगावल गइल बा ओकर हाड़ावा ओमे ठेलल गइल बा जी हां तबे से कभी ना रह रह के ओकरा माथावा हिंग हो जाता हिंग भइल त पूरा गलो में पकड़ाई रहू कहबे करी ई नइखे चिन्हत कि हमर बेटी ओकरा कहे के चाहिए कि हमरा के प्यार से खाना खियावती तो उ कुछो बक सकती है ओकरा बुझात नइखे और बतिया आके हमरो से कह सकती है ना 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 लेकिन ऐसा नहीं कहानी देखी अच्छा रंग लगावे वाला आदमी लगा सकत मन जाय दी हमर माई नु बिया हमर माई नु जानतिया कि हां हमारे दिमाग में का भइल बाटे एक कनिया लेकिन देखा बुरा मत मनिहा अब तू जाना तड़ू कि तारा माई के चोट लागल बा याद 10 कमजोर हो गइल बाटे लेकिन गांव टोला ई कुल ना समझी हो आ उनहु का आदत खराब न बाटे कि या के बेटी के हैं इधर नि से वो नि से वो नि पाछा गावताड़ी त ई गलत बात ना बा सिखा द उनका के ना ये थी बाटे लेकिन बात जो सोच रहे त उन आदमी कहेला झूठ वगैरह थोड़ा काहे आज ले हुला ना भइला भूला होखे लागल तू हो ना हते छुकी बात के हते छका फैलावे असली आदमी अच्छा ई बताई कि हमर माई कुछ कह दी तरह विश्वास कर ले में कॉले में सुनल त तौने ना हम कहम आए हम गाय के हम कहें कि हमर महतारी जाके गांव टोला में ई बात करी अरे माई तू कत कहले बड़ी कि हमर बेटी 6 महीने की 9 महीने दूसरा के घरे रहे भाग रहे 1.5 महीना कहती यार विपत्तिया लगाऊ हई आ ये माई जी ना कहलू ह जैसे तेरे ऑटो कटे धूर ना लगल हो हमर बेटी के दूध के धोला लेखा कोई होई तो गांव घर में छिनारे बसल बैसन कि हमरा के उसका दी हसन अब बताव त अब तारा मुंह पर का करे के बाटे के माने 2 महीना लेके गो रहलिस ना ओकरा के इज्जत ले बड़ी हमार देख ली सुन देखावत 2 महीना एगो लड़का कहिन के लेके भाग रहे ठीक बा कनिया आ छत पर नीचे ले ना माई स्कूट बिस्कुट दल मोटा कपड़ा ला त म पीछे से बिगत रहल सन हां झूठ में का बर हम शिकायत ना करी ना लेकिन तो हिल गइल का कपड़ा बाबा खट झूठ ना बोलनी माई के ज्यादा तबीयत खराब हो तो का करब आदमी तो सच्चाई त जानिए गइल न रहे हो कम के रहे के महीना के 3 महीना के मैं झूठ का बोले तो बाटे हो जन बात बचन हम कहा तनी ओ ही दादा ये भगवान जी ये राम जी ये का हो कनिया मने इहे कुल बेइज्जती करावे खातिर अपना माई के बोलैले बाड़ू ये कुल नौटंकी तू करत रहलू ह उ झूठ कहतड़ी का चीज झूठ सच का के बात भइल झूठ सच आ ये बाबू जी रवल लड़की में ठगा गइनी एकदम लड़की में ठगा गइनी ए लड़की दूल्हा मरी हिया हां लड़की दूल्हा मरी हिया काहे के एकर ना तुम्हारे में लड़का होखे वाला वही गई रहू का बुझात कि एकर नैहर रहत रहू संगे में कहतड़ी महतरिया हां हां त जाता हां अपना घरे जाता रे दादा हम जाके गांव में पूरा को हां तो कह दे मैं का कोई में शिकायत बाटे ए पाऊ देखे झूठ का कहीं 2 महीना लेके गोरलिया गोही अरे बुड़को कानी ये कल बेल बड़ी ये कल बेल बड़ी काजी तोरा के ना कहत सुना तोरा के ना कहत रही तू तो चाचा के पकड़ाई तू तो देखो चाचा संगे खाटी पर नहीं खेते जन्नी आहो
आ एगो नतिया रहला नतिया के छोड़ल रहला मुड़ी अइठ के गाड़ देवो नतिया छते पर पिछुती ले बिस्कुट दलमोट महकुल का पेनी वाला ना रहला हाँ। महकुल लेके बिगत रहला चाचा संग खाती पापा अरे चाचा तू संग कैसन महतारी बाड़ी तू कैसन महतारी आखि तू ये कुल काम धंधा करवावत रहली है अरे रुका ना करे नीक बनत रही रे मजाक मजाक में जब पूछी तो कहे कि देखी ई कुल हमारा ऊपर अछरंग मत लगावनी ओइसन ओइसन में के लड़की नहीं तोर मैं क्या कहतड़ी ढेर दिन ना गो रहे पाहुन बस 2 महीना गो माई हमें 3 गो रखले रहे बड़के पापा के रखले रहे चाचा के अभी रखले है जी करत त रही त ठीक तनी रहे देरिया सुनी। ई बुढ़ी कोकनी हमरा के उदवा उठैले दिया अरे पैसा पूरा रे का चले के मातारी है तो पेट लगा गई हां पेट ना लगाई 2 महीना अरे तोरा का चाचा ला के देता है से बनवा के उतगरी ठीक रही अरे उतगरी ठीक रही के गला में धार ऐसे भुला गई अरे महाराज हमारा घर द्वारे कोई बात मत करिन जा बुझाई लो ए जी हम देखी त रहे छत पर से बड़का पापा लुंगी उठा के बोलावत रहन आवे घर में आवत ना देखले रहे माई भैया जौन बाड़ू जना बढ़िया बाड़ू जा मन तो करता कि मार के दोनों जन जो के हमरा पकड़ घर के से ले जाए ठीक बा हम खराबे रही गंगा जी नहा के अपन मरद भी आ गनी नु तू कवन कही बाप के जन्म में रहत बड़को पापा के चचो के हमार तोरे चलते आज तक चचवा हमर चचिया के ना पूछलस रे हां रे बुढ़िया तारी ओइसन भी आई देखला चाचा भी अरे भाई चुप रह अभी तो आधा पला पेटे में बा पेटे में चल घर में चल माय चली चले तो नहीं समझ के रवा जाई चल घर में पूजा करते तब दुआरी पर कब छाके ना अरे बुढ़िया कब तो दुआरी पर छाके नहीं रे अरे सवती है ने सुन भी नहीं रे कोकनी मत आई है जो चाचा के रख जो चाचा के रख मुछेले खूब चाचा नौटंकी बनैले बड़ी समाई दिया ए भगवान बताव जे के ना जाने के उहो जान गइल अब त ई गांव टोला में एकदम से न पगड़ी हमनी का गिरा दियलस यही बेरा जब एकर महतारी ना घर में रही त सवतिया घर में रह के का करिगो माई दिया 1 नंबर का बड़ी से जैसे न महतारी वैसे न बेटी जैसे न महतारी धंधा करत न बेटी के धंधा करवाओ हम छोड़ लियो रे हम तू क्या है हमार अरे छोड़ लियो करिए समझ ली त बुढ़िया आज देबे आज तक जानत रहनी आ कि जाय त हमार महतारी चाहे ओकर महतारी बाटल नहीं कि सले कि तोरा लेखन नीचा दे सके बोली रे के पूछी थोड़ा मांगतन से तान तुरत जे हमरा पर आज के बाद बेटी के है बेटी के तो तू ना ते खिलाड़ी कहबो ना त ठा के ओठे खींच ले सर दे जल्लू के नहीं अभी देख खिलवाड़िया करे कर बोलत तनी